हमारा जान पजे ताकि ओकर जान ले ले त का हाल बा आप सबके। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहा बानी खबरी न्यूज़। बहुत ही लाजवाब गीत आयल बा रजनीश रंजन भैया के कि जे हमारा जान पर ताकि ओकर जान ले ले। Few moments later. बहुत ही बढ़िया लाजवाब सीन बा जहाँ एंट्री होता कॉफी शॉप में आ चाय लड़ावल जाता आ बगल से लड़का फोन करता। गाना सबसे हटके सबसे लाजवाब अलग तरीका से बहुत ही लाजवाब तरीका से शूट भइल बा। हमारा जान पजे ताकि ओकर जान ले ले। पीछे से देखी गुंडा लोग कैसे आ रहा बा। बहुत ही अच्छा सीन बा। भाई से रिक्वेस्ट बा कि ऐसा ऐसा लाजवाब गीत ले आओ भाई। करब जे ऑर्डर आ हो जाई मर्डर आ हम ना डरेब आ हमारा जान पजे ताकि ओकर मर्डर कर देब। का लाजवाब गीत बा रजनीश रंजन के और रजनीश रंजन ऑफिशियल चैनल से आइल बा। तो आप सबसे रिक्वेस्ट बा कि ये गीत के सुनी जा कि हमारा जान पजे ताकि ओकर मर्डर कर देब। सबके रंगदारी गीत आइल बा और ये कुशवाहा स्टार रजनीश रंजन भाई के भी बहुत ही लाजवाब गीत आइल बा। हमारा जान पजे ताकि ओकर मर्डर कर देब। रजनीश रंजन ऑफिशियल चैनल से बात आप सब वो गीत के सुनी जा। भाई के ढेर सारा प्यार आशीर्वाद दे जा। आगे वीडियो में बना रही जा आ देखी जा। घूमे लकाटा लेके यही उम्र में गीत बा और रजनीश भैया के सबसे लाजवाब गीत बा। काफ़ी यूट्यूब पे अल्फा मचावे वाला कुशवाहा ब्रांड अब जितना भी कहल जाओ सब कम बा। तो भाई के एकदम गीत लाजवाब बा। तो आप सब सुनी जा, ढेर सारा प्यार आशीर्वाद दे जा। और जे भी भाई पेज के फॉलो नहीं के लिए आप सब पेज के फॉलो करी जा और भाई के सपोर्ट करी जा। लाजवाब गीत आवत रही आप सबके बीच। वीडियो के बहुत ही लाजवाब तरीका से एडिट कइल बा, लाजवाब तरीका से शूट कइल बा। तो आप सबसे रिक्वेस्ट बा एकदम वीडियो के देखी जाए। यहाँ के वो सीन बा पीछे के जब कॉफ़ी शॉप में फ़ोन लगा रहा बा लड़का रजनीश भैया देख रहे देखिंग कर एकदम पूरा दोस्त मित्र यार गाड़ी उड़ी लेके एकदम चलल बड़े छार छुर के एकदम वीडियो में लाजवाब तरीका से शूट कइल गइल बा। बहुत अच्छा लगता है। आप सब यूट्यूब पे जाके सर्च करी जा रजनीश रंजन ऑफिशियल और भाई के गीत सुनी जा और ढेर सारा प्यार आशीर्वाद ऐसे ही मनैले रही जा। जय हो। देखत रही जा वीडियो आप सब।